हेलो हेलो हेलो। अरे कहाँ रहलू कि फोनवा ना उठावत रहलू? अरे कुछ काम करत रहनी जी, काहे खिसियातनी रो? अरे खिसियाई ना तो का करी? कहतनी कि दशहरा तो बिता देलू, हाँ आ दीपावलियो बिता देलू, हाँ। अब का छठो बितेबू कि हुआ आईबू? ए जी सुनी ना, कहतनी कि पहिला पहिला छठ भूखल बानी। यहाँ सब लोग बोलता हमके कि पहिला छठ नैहरे से उठावल जाला, तो रोवो भी एजा आ जाए ना। भरमावतारू हो छठो में ससुर नयावतारू हो, हमारा के झूठो भरमावतारू हो छठो में ससुर नयावतारू हो। कहियो न कोई राजा कवनु बरत, पहिले पहिले बनी छठ हम करत, कैसे आई ससुर रे। पिया चाही रउआ काढ़ावा बाजार, लेके फलहार आई नई हरमे। पिया चाही रउआ काढ़ावा बाजार, लेके फलहार आई नई हरमे। जय छठ मैया। म्यूजिक बाय टिंकू तूफान। छठ नैहर में करे के बाटे हो राजा बाटे हो, भूखल बानी मम्मी के साथे हो इहाँ साथे हो। काहे रउआ जीत कले बानी, इहाँ आ जाई ना। दौरा धइले बपने माथे हो रानी माथे हो, संगही चलल जाई घाटे हो छठी घाटे हो। हेलो अरे आवतारू काहे बेरी बेरी लगावतानी रत, रोवो इहे आई संगे कोई जाई छठ अपना घुमा जवर रे। अरे काहे जीत धइले बड़ू हो? सैया जाई भवनाथपुर बाजार, लेके फलहार आई नई हरमे। सैया जाई भवनाथपुर बाजार, लेके फलहार आई नई हरमे। जाई ना गढ़वा बजरिया जी, ले आई सारी पियरिया बात पिया धनंजय मानी जी, अरे मानी जी। आके ही हवे ठेकुआ छानी जी, अरे छानी जी। हेलो आ रहे हैं जी? बिल्कुल नहीं। सत्येंद्र मनीष के धनिया ऐली हो घरे ऐली हो, ससुरे में परबिया कैली हो धनी कैली हो। चुप चाप रही रउआ नइखे बुझा, विकास चिकू राजा के ले आई शक्ति कुबानी असर रे में। पिया जाई रउआ लागा के बाजार, लेके फलहार आई नई हरमे। पिया जाई रउआ गाया के बाजार, लेके फलहार आई नई हरमे। अगर आप चाहते हैं कुमार डिजिटल चैनल के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें।